दुनिया में तीन चीजें ऐसी होती हैं जो समय समय पर आया करती हैं, कवि, शिक्षक और चिकित्सक। और ये बने बनाए रास्तों पर नहीं चलते, ये अपना एक नया पथ तय करते हैं। तो आइएगा, एक बात इनके परिवार के लिए। बहुत अच्छे चाचा। और यो मुंडावर तहसील झील की। ओ मुंडावर तहसील झील की। और लोगो ये रोवे जनता सारी। मुंडावर तहसील झील की रोवे जनता सारी, के फेर दुबारा पैदा होगा धर्मपाल जिसा उपकारी। के फेर दुबारा पैदा होगा धर्मपाल जिसा उपकारी। जिसा उपकारी। फेर दुबारा पैदा होगा धर्मपाल जिसा उपकारी। ओ, फेर दुबारा पैदा होगा। ओ ला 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 रे ला रा, ला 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 रा, ला ला ला। ला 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 ला, ला ला ला। ला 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 ला, ला ला ला, ला ला ला। और जमींदारा था वर्ग जिनका, जमींदारा था वर्ग जिनका, जमींदारा निभाया था। बड़े बूढ़े और छोटे लेके अपना मेल मिलाया था। करी इसी मुलाकात चाहत का आगे हाथ बढ़ाया था। और मुंडावर में अपने नाम का ऐसा कमल खिलाया था। मुंडावर में अपने नाम का ऐसा कमल खिलाया था। मुंडावर में अपने नाम का ऐसा कमल खिलाया था। और न्यू सुनने में आया था। और एक बात हमने हमारे बुजुर्गों से और सुनी। क्या? और न्यू सुनने में आया, डरते सब अफसर सरकारी। फेर दुबारा पैदा हो धर्मपाल जिसे उपकारी। फेर दुबारा पैदा हो धर्मपाल जिसे उपकारी। धर्मपाल जिसे उपकारी, धर्मपाल जिसे उपकारी। फेर दुबारा पैदा हो धर्मपाल जिसे उपकारी। और जन्म लिया था गांव जाट बहरोड में, लेकिन अब नेताओं के भी अलग-अलग फायदे लेने लगी जनता। जन्म लिया था देखो गांव जाट बहरोड में, पर जनता भी अब लगी स्वाद में, अर लाग गई निचोड़ में। क्योंकि आया समय चुनावों का, सब लागे ऐसे जोड़ में। और कोई खेड़ी टंकी बनवावे, कोई लाग्या रोड में। कोई खेड़ी टंकी बनवावे, कोई लाग्या रोड में। कोई खेड़ी टंकी बनवावे, कोई लाग्या रोड में। क्योंकि धर्म कर्म से कर गए थे वो, धर्म कर्म से कर गए थे वो ऊंची अमर कहानी। और मुंडावर तहसील की जनता सारी सारी जाणी। और यो आणा जाणा नेम पुराणा, दुनिया कहती स्याणी। और बिना बात की बात मैं बता के थी आणी जाणी, पर अपने पीछे छोड़ गए कुल की एक निशानी। और अपने पीछे छोड़ गए हो कुल की एक निशानी। अपने पीछे छोड़ गए हैं कुल की एक निशानी। और सभी पुगाया करते, और जहाँ पे जनता याद करे वो वहीं पे जाया करते। और जो एक बार मुंह ते कही सही वो सदा पुगाया करते, और बन के बेटे जनता के वो बीच में आया करते। बेटे जनता के वो बीच में आया करते। बन के बेटे जनता के वो बीच में आया करते। अब देखो, अब ढाणी है मांगू राम की, ये ढाणी है मांगू राम की और भंडारा कमाल का, क्योंकि बालाजी महाराज जो डाटणिया सै झाल का, और डाटणिया सै झाल का जो करणे आळा ख्याल का। पर चले गए वो महान प्राणी, काम है मलाल का। पर एक बात की खुशी घणी, एक बात की खुशी घणी, धर्म आळी चाल का। म्हारे बीच में बैठा बेटा चौधरी धर्मपाल का। म्हारे बीच में बैठा बेटा चौधरी धर्मपाल का। और मत घबराओ पहले वाली, मत घबराओ पहले वाली, वो ही रीत पुगावेंगे। और अंगली से दूर नखून नहीं हो, गुणीजन बतलावेंगे। और थारा एहसान सिर माथे पे धर जावेंगे। और 2023 में फिर से विधानसभा पहुंचावेंगे। विधानसभा पहुंचावेंगे। 2023 में फिर से विधानसभा पहुंचाएंगे। और अंकुर शर्मा गावेंगे। अंकुर शर्मा गावे मेहर, वो कर दे कृष्ण मुरारी। बोल बालाजी महाराज की जय। मंजीत चौधरी जिंदाबाद। आइए, सभी का तहे दिल से धन्यवाद करते हैं, सभी ने बड़ा मान सम्मान किया है।